کتاب اس کے 3 باب اس کی 9ویں آیت سے اس وقت کلام دیا، اور خدا نے نازل کہا کہ تم 2016 میں مناؤ، بلکہ اسے سالانہ میری تعظیم کے اتوار کے طور پر، تہوار کے طور پر، ایک بڑے عید کی طرح اس کو سیلیبریٹ کرو۔ تو میں یہ حوالہ آپ کے لیے پڑھوں گا، یہ کلام نہیں ہے لیکن یہ حوالہ جو جس کی بنا پر ہم سالانہ یہ بات کرتے ہیں وہ میں آپ کے لیے پڑھنا چاہتا تھا۔ امثال کی کتاب 30 باب ہے اور اس کی آیت نمبر 9 اور 10 میں لکھا ہے، اپنے مال سے اور اپنی ساری پیداوار کے پہلے پھلوں سے خداوند کی تعظیم کر، خداوند کی تعظیم کر، یوں تیرے کھتے خوب بھر رہیں گے اور تیرے حوض نئی میز سے لبریز ہوں گے۔ 9ویں آیت میں حکم ہے اور 10ویں آیت میں اس کی برکت ہے۔ 9ویں آیت میں حکم کیا ہے کہ اپنے مال سے اور اپنی پیداوار کے پہلے پھلوں سے خداوند کی تعظیم کر۔ اس کا اثر کیا ہوگا، اس کا رزلٹ کیا نکلے گا، اس کا حاصل کیا ہوگا، یوں تیرے کھتے خوب بھرے رہیں گے اور تیرے حوض نہیں محسوس۔ اور میں اس بات کی گواہی دے سکتا ہوں، اور جو اس کلیسیا کا حصہ ہے کافی عرصہ سے، وہ اس بات کی گواہی دے سکتے ہیں کہ 2016 کے بعد ایک بڑا شفٹ ہے، ایک بڑی تبدیلی خاندانی طور پر لوگوں کی زندگیوں میں رونما ہوئی ہے، جس کے لیے ہم خدا کا شکر ادا کرتے ہیں۔ میں چند منٹ صرف 5-10 منٹ لے کر آپ کے ساتھ خدا کا کلام آج شیئر کرنا چاہتا ہوں۔ میں دعا کر رہا تھا ہر روز کہ خداوند 24 تاریخ کے لیے مجھے کلام دے۔ میں جو کچھ میں اپنی سمجھ میں سوچ رہا ہوں یا جو کچھ میں کہنا چاہتا میں وہ اس دفعہ نہیں کہنا چاہتا۔ میں چاہتا ہوں کہ تو مجھے کلام دے، کیونکہ جب تو کلام دیتا ہے تو پھر تبدیلی واقع ہوتی ہے۔ جب تو کلام دیتا ہے پھر زندگیاں تبدیل ہوتی ہیں۔ انسان بڑے بڑے لفظ بول سکتا ہے، انسان اچھی گفتگو کر سکتا ہے، انسان بڑی اسکیمنگ پلاننگ کر سکتا ہے، منصوبہ بندی کر سکتا ہے، لیکن جب تک اس کے پیچھے خدا کی آواز نہ ہو، اس کے پیچھے خدا کی مرضی نہ ہو، وہ سب کچھ کیا ہے، لا حاصل ہوتا ہے۔ وہ ساری محنت اکارت چلی جاتی ہے، وہ سب کچھ لا حاصل ہوتا ہے۔ اس میں وقتی خوشی تو مل سکتی ہے لیکن اس میں ابدی خوشی نہیں ہوتی، اس میں خدا کا ہاتھ شامل نہیں ہوتا۔ تو آئیں اس ایک کہانی ہے چھوٹی سی جو میں آپ کے ساتھ شیئر کرنا چاہتا ہوں۔ قضات کی کتاب سے یہ کہانی آتی ہے۔ قضات کی کتاب اس کا 6 باب ہے اور اس کی اگر آپ کے پاس بائبل ہے تو ہم چند آیتیں چلتے چلتے پڑھیں گے۔ جیسے میں نے کہا کوئی ڈیٹیل میسج نہیں ہوگا، کوئی لمبا چوڑا میسج نہیں، سیدھی سی باتیں آج میں آپ کے ساتھ خدا کے کلام میں سے کرنا چاہتا ہوں۔ اور یہ کہانی ایک شخص بنام جدعون کی ہے۔ اور حالات کیا ہیں؟ حالات آپ کے سامنے بائبل میں سے پڑھتے ہیں۔ 6 باب اس کی پہلی آیت، قضات کی کتاب ہے اس کا 6 باب اس کی پہلی آیت لکھا ہے، اور بنی اسرائیل نے خداوند کے آگے بدی کی۔ خداوند کے آگے کیا کی؟ اچھا، کبھی کبھی لفظ گناہ آتا ہے لیکن جب لفظ بدی آ جائے اس کا مطلب ہے کہ گناہ کی اعلیٰ درجے کی جو ہے وہ حالت ہے، یعنی کہ جب گناہ شدت پکڑ جاتا ہے تو اس حالت کو بدی کہا جاتا ہے۔ کیا کہا جاتا ہے؟ بدی کہا جاتا ہے۔ اور بائبل مقدس میں جو لفظ بدی آتا ہے یہ پرانے عہد نامے میں بہت دفعہ استعمال کیا گیا ہے، اور پرانے عہد نامے میں جب بھی یہ استعمال ہوا ہے، جب بھی یہ پرانے عہد نامے میں استعمال کیا گیا ہے، اس کا ایک امپریشن یا اس کا ایک مطلب یہ ہے کہ بدی کا لفظ استعمال کرنے سے مراد یہ ہے کہ جب بھی بنی اسرائیل خدا سے منہ موڑ کر اور بتوں کی طرف چلے جاتے، کس کی طرف چلے جاتے؟ بت پرستی کرنا شروع کر دیتے، تو پھر نبی اکثر لفظ بدی استعمال کرتے۔ اب ہوا کیا ہے، اسرائیل میں 40 سال سے امن ہے، اسرائیل میں 40 سال سے خوشحالی ہے، اسرائیل میں 40 سال سے سب کچھ اچھا ہو رہا ہے، لیکن جب سب چیزیں اچھی ہو گئیں تب انہوں نے بدی کی۔
बहुत दफा हमारे पास भी बदी के नए नजरिए तब निकल आते हैं जब हमारे पास कुव्वत होती है, हमारे पास जोर होता है, जब हमारे पास रुपया पैसा होता है, जब बल्कि पैसे से तो अक्सर गुनाह जाद किए जाते हैं। ज़हन में हम नई नई गुनाह की नित नई अजादात करते हैं, नए नए तरीके ढूंढते हैं गुनाह करने के। दूसरे लफ्जों में तो इनके साथ भी जब सब कुछ अच्छा हो रहा है तो लिखा है कि इन्होंने खुदावंद के हुजूर क्या की, बदी की, और उसका नतीजा क्या हुआ, खुदावंद ने उनको 7 बरस तक मिद्यानियों के हाथ में रखा। ये एक कबीला है मिद्यानी नाम का, जो जिसकी असीरी में, जिसकी गुलामी में खुदा ने बनी इसराइल को क्यों दे दिया, क्योंकि उन्होंने क्या की उन्होंने, और बदी से क्या मुराद है, बुत प्रस्ती करना। क्या करना, अक्सर औकात हम सोचते हैं कि मैं अगर कोई बुत बना है तो उसको सजदा कर रहा फिर बुत प्रस्ती है। ऐसा नहीं है। कभी कभी हम खुद के खुद बुत बने होते हैं, क्योंकि हम अपनी बात को तरजीह देते हैं। हम खुदा को पीछे रखकर, कलाम को पीछे रखकर कहते हैं जो कुछ मैं सोच रहा हूं वो ठीक है। इस तरीके से हम अपने आप के खुद ही बुत बन जाते हैं और खुद से ही अपने आप के परस्तार बन जाते हैं। राइट। सो खुदा ने नतीजतन क्या किया है, इन्हें मारा है। और मिद्यानी जो है लिखा है वो आते हैं, इसराइलियों पर गालिब होते हैं। और क्या होता है कि इस सबब से वो सुनेगा, चूंकि इसराइलियों को मिद्यानी जो है ये कबीला है, इसराइली 12 कबीले हैं, मिद्यानी एक कबीला है, और इनके साथ 2-3 और कौमें हैं। ये मिल जाते हैं और 12 कबीलों को रगेदते हैं, मारते हैं, और क्या करते हैं, बाइबल में लिखा है। और ऐसा होता, बहुत सुनिएगा, और इसराइल ने क्या किया है, इसराइल ने अपने लिए पहाड़ों में खो और गार और किले बना लिए हैं। बहुत सुनिएगा, की इन्होंने बदी है, क्या किया है, की इन्होंने बदी है। तो इसका जब उन्हें मार पड़ना शुरू हुई है तो नतीजतन उन्हें क्या करना चाहिए था, उन्हें क्या चाहिए था, खुदा के हुजूर रोना चाहिए था, खुदा के हुजूर आकर मुआफी मांगनी चाहिए थी। लेकिन इन्होंने क्या किया है, इन्होंने गारों को अपनी पनाह बनाया है। खुदा को पनाह बनाने की बजाय इन्होंने क्या किया है, गारों को अपनी पनाह जो है वो बनाया है। इन्होंने पहाड़ों का सहारा लिया है खुदा का सहारा लेने की बजाय। इन्होंने वो कुछ किया जिसकी तरफ असल में खुदा ने मार क्यों रहा है, खुदा इसलिए मार रहा है कि ये तौबा की तरफ आए। खुदा इसलिए मार रहा है ताकि ये फिर से मेरे साथ ताल्लुक में आ जाए। खुदा इसलिए मार रहा है ताकि फिर से इनका जो मेरे साथ अहद है, या मेरा जो इनके साथ अहद है, ये फिर से बहाल हो जाए। लेकिन इन्होंने क्या किया है, इन्होंने गारों की तलाश की है। इसका मतलब ये है खुदा उनकी फर्स्ट तरजीह नहीं है, खुदा उनकी फर्स्ट प्रायोरिटी नहीं है। खुदा को उन्होंने पहले ढूंढना पसंद नहीं किया। वो अपनी काबिलियत पर खुदा की कुदरत से ज्यादा भरोसा शायद कर रहे हैं। वो उनका जो ट्रस्ट है, उनका जो भरोसा है, वो अपनी काबिलियत पर ज्यादा है। उनका जो खुदा अपनी हिकमत पर, खुदा के कलाम से ज्यादा उनका इन्हिसार है। वो खुदा की आवाज को नहीं ढूंढ रहे, बल्कि पहाड़ों में और गारों में पनाह ढूंढ रहे हैं। खुदा उनकी सादे लफ्जों में पहली बात जो आज इस मैसेज से मैं आपके सामने रखना चाह रहा हूं वो ये है कि इसराइलियों की जब मुसीबत में है, खुदा पहली चॉइस नहीं था। खुदा उनकी पहली चॉइस नहीं है। मेरा आज सवाल है आपसे, हम किन चीजों पे डिपेंड कर रहे हैं? अपनी सोच पर, अपनी रुपए पैसे पर, अपनी काबिलियत पर, अपने हुनर पर, या ऐसे ताल्लुकात पर? कभी कभी हम किसी का शख्स का ताल्लुक किसी अच्छे शख्स से हो, पावरफुल से, तो उसे बड़ा फख्र होता है मेरा उसके साथ ताल्लुक है। और कभी कभी हम उन ताल्लुकात पर डिपेंड कर रहे होते हैं। बट मेरा जो सवाल है, हु यू आर ट्रस्टिंग, आप किस पर भरोसा कर रहे हैं? 2020 से खुदा हमें निकाल कर आया है और 2020 को हमें यह सिखाना चाहिए कि हमें खुदा पर भरोसा रखना है। God should be our first choice। खुदा सेकंड ऑप्शन नहीं होना चाहिए,
फर्स्ट चॉइस हमारी होनी चाहिए। आज इस मैसेज से आज मैं आपको ये इंकरेज करना चाहता हूं कि जब आप मुसीबत में हैं, परेशानी में हैं, और हम सब हैं, किसी ना किसी तरीके से हम सब मसाइल का शिकार हैं, इसलिए हमारी फर्स्ट प्रायोरिटी खुदा होनी चाहिए। इस्राएलियों ने पहली जो प्रायोरिटी है वो किन्हें बनाया है? गारों को बनाया है। वो गारों में छुप रहे हैं। अच्छा, खुदा कह रहा है मैं छुपने की जगह हूं, लेकिन वो खुदा में जो छुपने की जगह है उससे भागकर पहाड़ों में छुप रहे हैं। What a tragedy! क्या हादसा है इनके लिए। हालेलुया। कहे खुदावन, इस साल मैं अपने रुपए पैसे पर नहीं, अपनी काबिलियत पर नहीं, अपने ताल्लुकात पर नहीं, अपनी कोशिश पे नहीं, मैं पहला दर्जा तुझे दूंगा। खानदानी तौर पर, इनफरादी तौर पर, माशरती तौर पर, कलीसियाई तौर पर। हालेलुया। अगर आप पर जब भी मुश्किल आए, अपने खानदान से कहें आए दुआ करें, अपने खादमों से कहें हमारे साथ मिलकर दुआ करें, ईमानदारों से कहें हमारे साथ मिलकर दुआ करें, क्योंकि हमारे पास वसाइल तो हो सकते हैं, लेकिन अगर वसाइल का मालिक नहीं है तो हमें उससे कुछ फायदा नहीं होगा। कभी आपने गौर किया है, कभी कभी लोग ऐसी मुश्किल में फंस जाते हैं, उनके पास वसाइल होते हैं, सब कुछ होता है, लेकिन कुछ भी काम नहीं कर रहा था। क्यों? क्योंकि शायद हमारी पहली जो चॉइस है, पहली जो तरजीह है वो खुदा नहीं है। दूसरी बात जो इस पैसेज से या इस कहानी से आता है कि इन्होंने ये छुप गए हैं, और बाइबल मुकद्दस में 30 आयत में गौर सुनिएगा, और ऐसा होता कि जब बनी इस्राएल कुछ बोते, कुछ क्या करते, अनाज बोते, जौ बोते, गंदम बोते, चावल बोते, या कुछ भी जो खाने पीने के लिए जो है वो काम आता है, जो हमारे बदन को कुव्वत देता है, जो हमारी मटेरियल लाइफ या मादी जिंदगी है, इसके लिए फायदेमंद हो सकता है। ये बड़ा गौर से सुनिएगा, ये जुमला बड़ा पावरफुल है। और ऐसा होता है कि जब बनी इस्राएल कुछ बोते तो मिद्यानी और अमालेकी और अहले मशरिक उन पर चढ़ आते और उनके मुकाबिल डेरे लगाकर गजा तक खेतों की पैदावार को बर्बाद कर डालते। यानी कि मेहनत इस्राएली कर रहे हैं, बीज इस्राएली बो रहे हैं, लेकिन उस फसल को खा नहीं पा रहे हैं। बीज बोते हैं, मेहनत भी करते हैं, पानी भी लगाते हैं, रातों को पहरे भी देते हैं, सब कुछ करते हैं, लेकिन जब फसल पकती है तो उन्हें खानी नसीब नहीं होती। हमारी जिंदगी में कितनी दफा ऐसे होता है कि हम मेहनत कर रहे होते हैं, सब कुछ कर रहे होते हैं, लेकिन हमें फसल खाने का मौका नहीं मिलता। किसी ना किसी तरीके से वो फसल बर्बाद हो जाती है, किसी ना किसी तरीके से वो बरकत है हमारी जो है वो बर्बाद हो जाती है। मेहनत कर रहे हैं, सब कुछ कर रहे हैं, लेकिन चूंकि हमारा भरोसा शायद खुदा पर जब नहीं होता, तब हमारी पैदावार खराब जाती है। कहे खुदावंद यीशु, ज़ोर से कहे खुदावंद यीशु, इस साल मैं तुझ पे भरोसा करूं, और जो कुछ मैं बोऊं, जो कुछ मैं बुरी बातें भी, अगर बुरी बातें बोएंगे तो बुरी बातों की फसल क्या होगी? क्या होगी? बुरी होगी। कहे मैं अच्छी फसल इस साल बोऊं, नेकी की फसल बोऊं, रास्तबाजी की फसल बोऊं, तेरी तलाश की फसल बोऊं और तुझे पाऊं। हालेलुया। अब इनके साथ सिचुएशन क्या है कि ना सिर्फ इनके खेत, बल्कि आगे अगली आयत में लिखा है कि जो कुछ उनका मुआश होता, भेड़ बकरियां, गाय बैल, गधे, अगर ये चीजें किसी के पास से चली जाए तो इसका मतलब है उसका मुकम्मल तौर पर सत्यानाश हो रहा है। और लिखा है फिर उन्होंने खुदावंद से फरियाद की। पहले कहां गए हैं? पहले कहां गए हैं? गारों में। पहले इन्होंने गारों को भरोसा उन पर करके उनमें छुपने की कोशिश किया है, लेकिन जब उनका भरोसा गारों ने तोड़ दिया है, गारों को बनाने वाले पर नहीं, गारों पे भरोसा कर रहे हैं। आज भी बहुत से लोग चीजों के बनाने वाले पर नहीं, बल्कि चीजों पे भरोसा करते हैं। जब उन्होंने भी जवाब दे दिया, इनकी गारें, इनके गले, इनकी खो कुछ काम नहीं है, फिर इन्होंने तकलीफ, और लफ्ज जो फरियाद है यहां पर, इसका मतलब है दर्द के मारे चीख उठना।
اور اس بات کا اعلان کر دینا کہ اب میں مزید اس درد کو نہیں سہ سکتا، اب مزید میری جو سچویشن ہے، میری حالت ہے، میرے وسائل مجھے اس سے نکال نہیں سکتے، اس لیے خداوند میں تیرے حضور چلاتا ہوں کہ تو مجھے اس مصیبت سے نکال۔ ہاللیلویہ۔ انہوں نے فریاد کی ہے، انہوں نے توبہ کرنے کی بجائے، غور سے سنے گا، فریاد کی ہے۔ یہ بھی ایک بڑا المیہ ہے اس کہانی میں۔ انہوں نے یہ نہیں کہا خداوند ہمیں معاف کر۔ خداوند توبہ چاہتا ہے۔ خداوند کیا چاہتا ہے؟ توبہ چاہتا ہے، لیکن یہ رہائی چاہتے ہیں۔ خداوند توقع کر رہا ہے کہ یہ توبہ کرے، لیکن یہ کیا کر رہے ہیں؟ یہ صرف رہائی چاہتے ہیں۔ خداوند چاہتا ہے کہ یہ توبہ کرے، لیکن یہ صرف رہائی چاہتے ہیں۔ بہت دفعہ ہم صرف بیماری سے شفا چاہتے ہیں، ہم صرف معجزہ چاہتے ہیں، ہم صرف برکتیں چاہتے ہیں، لیکن خداوند چاہتا ہے کہ نو نو نو، تم اوپر جو نظر آنے والی چیز ہے بیماری اس کو دیکھ رہے ہو، لیکن میں جو اندر نظر آنے والی چیز ہے میں اس میں دیکھ رہا ہوں جو گناہ ہے، جو بدی ہے، جو بدکاری ہے، جو مجھ سے دوری ہے۔ اور ابھی بھی ہم جب دعا کر رہے تھے تو میں یہ آپ کو کلیئر کرنا چاہتا ہوں کہ بہت دفعہ ایسے نہیں ہوتا کہ کوئی قتل ہی کرے تو وہ گناہ ہوتا ہے یا فلاں، ہم خداوند کا ٹائم چرا کر بھی گناہ کر رہے ہیں۔ ہم جب خدا کے کام میں سستی کرتے ہیں، جب خدا کے کام کو ترجیح نہیں دیتے، پھر بھی ہم گناہ کا شکار ہو رہے ہیں۔ اگر ہم اپنے بچوں کی پرورش جو خدا نے آپ کو دی ہے ذمہ داری سے نہیں کر رہے، پھر بھی آپ گناہ کا شکار ہو رہے ہیں۔ اگر آپ کو جو قابلیت، جو ویلیوز، جو قدریں اپنے گھر میں رکھنی چاہیے، وہ اگر آپ کلام کے مطابق نہیں رکھ رہے، پھر بھی آپ گناہ کا مرتکب ہو رہے ہیں۔ گناہ کرنے کے لیے کوئی بڑی آپ کو فوج نہیں چاہیے، پلٹن نہیں چاہیے۔ گناہ تو دماغ میں کریٹ ہوتا ہے، دل میں اس کا جگہ کر لیتا ہے، اور پھر ہمارے ہاتھ اس کو کرتے ہیں۔ آج کل ہمارا زیادہ وقت موبائل پہ گزرتا ہے، انٹرنیٹ پہ گزرتا ہے۔ کیا ہم نے کبھی سوچا ہے؟ بہت سے لوگوں کے پاس تو یہ بہانہ میں عبادت دیکھ رہا ہوں، میں کلام سن رہا ہوں، اور بھائی اگر آپ چرچ میں آ کر عبادت نہیں کر رہے، اس انٹرنیٹ کی عبادت سے آپ کو کچھ حاصل نہیں ہونے والا، کیونکہ بائبل پتہ کیا کہتی ہے؟ بائبل یہ کہتی ہے کہ ایماندار ایمانداروں کے ساتھ ایک جگہ جمع ہو کر عبادت کریں۔ اگر کوئی فلاں کام کر کے جی میں تو کام بھی کر رہا، میں آٹا بھی وہ اتوار کی عبادت کے علاوہ ٹھیک ہے کہ آپ گھر میں گیت لگائے ہوئے ہیں گھر میں، لیکن جو وقت خدا نے مقرر کیا ہے جب ہم اس پر اکٹھے نہیں ہو رہے تو وہی ہم خدا کے قانون کو توڑ رہے ہیں اور خدا کو سکھانے کی کوشش کر رہے ہیں۔ ڈونٹ ٹیچ گاڈ۔ کہ خداوند یسوع اس سال میں تجھے سکھاؤں گا نہیں بلکہ تجھ سے سیکھوں گا۔ ہاللیلویہ۔ ہم سکھاتے ہیں خدا کو، ہم خدا کو سکھانے کی کوشش کرتے ہیں۔ انہوں نے کیا کیا ہے؟ انہوں نے پھر بھی توبہ نہیں کی۔ پھر خدا ان کے پاس ایک نبی کو بھیجتا ہے انشور، اور نبی آ کر پھر انہیں یاد دلاتا ہے خدا کی وفاداری۔ آپ میں سے کتنے ہیں؟ آپ سب خدا کی وفاداری کی وجہ سے یہاں موجود ہیں۔ میں خدا کی وفاداری پیچھے، اگرچہ میں موجودہ حالات میں مصیبت میں بھی ہوں تو بھی پیچھے مجھے پتا ہے خدا نے کب میرے لیے کام کیا، نہ صرف کب کام کیا بلکہ ہر روز میرے لیے کام کیا۔ اگر میں زندہ ہوں تو اس کا مطلب خدا ان کا فضل مجھ پر ہے۔ اگر میں زندہ ہوں تو اس کا مطلب سب سے بڑی برکت میرے لیے یہی ہے۔ اگر میں تندرست ہوں تو سب سے بڑی دولت میرے لیے یہی کچھ ہے۔ میں دولت کی تلاش نہ کرو، میں اس کے کلام کی تلاش کرو، کیونکہ بائبل میں لکھا ہے خدا ان کا کلام جو ہے یہ ہزاروں سونے چاندی کے سکوں سے زیادہ قیمتی ہے۔ نبی نے آ کر انہیں کلام دیا ہے اور خدا کی وفاداری کو۔ اس سال میں چاہوں گا، پچھلے سال اگر آپ کو خدا نے سنبھالا ہے، اور مجھے پتا ہے خدا کے فضل سے ہماری کلیسیا کے اندر چند 1 2 3 فیملیوں کے علاوہ سب لوگ کبھی نہ کبھی تھوڑی سی تنگی کا شکار شاید ہوئے ہوں، لیکن ہر روز کھاتے رہے ہیں، ہر روز انہیں خدا سنبھالتا رہا ہے، ہر روز اگرچہ بیماریوں نے پچھلے سال اٹیک کافی لوگوں پر کیا، اگرچہ بہت سی مشکلات، لیکن ہم اس سال میں اگر ہیں تو یہ
खुदा की वफादारी की वजह से है। हम अपनी काबिलियत की वजह से नहीं, अपनी प्लानिंग की वजह से नहीं, या अपनी मनसूबाबंदी की वजह से नहीं कि हम 2021 में जाएंगे। खुदा हमें 2021 में लेकर आया है, और खुदा आज हमें लेकर आया है ताकि हम उसके हुजूर उसकी ताजीम करें। फिर हुआ क्या है? फिर खुदावन ने एक शख्स बनाम जदौन को चुना है। जदौन जो है, बस सुनिएगा, जदौन कहता है कि खुदावन, जदौन को खुदा कह रहा है, बस सुनिएगा, जदौन ने उससे कहा, बहुत सुनिएगा, आयत नंबर 11, फिर खुदावन का फरिश्ता आकर उफ्रा में बलूत के एक दरख्त के नीचे जो युवास अभी अजरी का था बैठा, और उसका बेटा जदौन एक कोलू में गेहूं झाड़ रहा था ताकि उसको मिद्यानियों से छुपाए। और ये जो लफ्ज, ये जो जदौन है, ये भी गेहूं को काट रहा है, ये सब कुछ कर रहा है और छुपाना चाहता है। किन से? दुश्मनों से। किन से छुपाना चाहता है? दुश्मनों से छुपाना चाहता है। और खुदावन का फरिश्ता उसे दिखाई देकर उससे कहने लगा, ऐ जबरदस्त सूरमा, खुदावन तेरे साथ है। कहें, इस साल खुदावन मेरे साथ है, वो मेरे साथ रहेगा। जब मैं गलत करूंगा वो मुझे डांटेगा, वो मुझे तंबीह करेगा, लेकिन जब मैं कुछ अच्छा करूंगा वो मुझे बरकत देगा, वो मुझे सरफराजी देगा। इसलिए इस साल मैं अच्छा करूंगा। हालेलुया, क्योंकि खुदावन मेरे साथ है। जदौन ने उससे कहा, है मेरे मालिक, अगर खुदावन ही हमारे साथ है, अच्छा मुसीबत है, परेशानी है, और फरिश्ता कह रहा खुदावन तुम्हारे साथ है, लेकिन अगर उसका भी जवाब बड़ा इंटरेस्टिंग है। कहता है कि अगर खुदावन ही साडे नाल है तो फिर हादसे क्यों गुजरन दे, मुसीबत क्यों साडे ते ने, और उसके वो अजीब काम कहां गए जिनका जिक्र हमारे बाप दादा किया करते थे। बाप दादा से मैं यहाँ पे 1 मिनट के लिए बात करना चाहूंगा। ये जदौन कह रहा है कि साडे माँ प्यो ने सानू दस्सिया है कि तू बड़े बड़े काम करता रहा है। आप क्या बच्चों को बताते हैं? अपनी जिंदगी में से बताएं कि मैं फलां मुसीबत में था, अपने बच्चों को बताने की कोशिश करें। अपनी अगर आप दादा हैं तो अपने पोतों को, पोतियों को सिखाने की कोशिश करें, मैं इस वक्त इस हालात में था, खुदावन ने मेरे लिए काम किया। हालेलुया, प्रेज गॉड, हालेलुया। मैं एक वाकया आपको छोटा सा सुनाता हूँ, बड़ा इंटरेस्टिंग है। और खुदावन कभी कभी हमें एहसास दिलाता है कि मैं तुम्हारे साथ हूं। एक दफा मैं जब पढ़ने के लिए बाहर था अमेरिका के अंदर, तो एक बड़ी सर्दी, 11वां महीना था, बर्फ पड़ी हुई है, तो कुछ लड़के थे, तो हम दुआ पे जा रहे थे। गौर सुनिएगा, दुआ पे जा रहे थे, तो वो कहते जी कॉफी शॉप पे चलते हैं। तो मेरे पास पैसे नहीं थे, तो मैंने कहा जी चलते हैं। तो मैंने तो कहा शायद जी मुझे खरीद देंगे कॉफी। लेकिन हुआ क्या कि जब हम वहां पे गए तो वो लाइन में लगे, तो वो अपनी अपनी कॉफी का ऑर्डर देके अपने अपने पैसे देने शुरू कर दिए। तो मैं पीछे खड़ा हो गया, मैंने कहा मैंने कॉफी नहीं पीनी। तो कहते नहीं यार, तो ऑर्डर करो। अच्छा, मैंने ऑर्डर भी दे दिया। अब हुआ ऐसे कि मैं क्या खुदावंदा, ऑर्डर मेरा कैंसिल करता, क्योंकि मैंने किसी को कहना नहीं कि आप मेरे पैसे दें। अच्छा, वो जब ऑर्डर दे दिया तो वो सारे अपने अपने पैसे दे रहे हैं। जब मैं काउंटर पे आया तो मैं जेब क्या में हाथ मार रहा। अच्छा, वो मेरे साथ जो लड़का था, तो उसने वो जो लेडी काउंटर पे खड़ी थी, वो उसे कहने लगा ये पाकिस्तान से बंदा है पढ़ने के लिए यहाँ पे। कहते अच्छा आप पाकिस्तान से आए हैं, वहां पर भी मसीही लोग रहते? मैंने कहा यस। कहती आपको ये कॉफी मेरी तरफ से फ्री है। हालेलुया, हालेलुया। ये छोटी सी बात बता रहा हूं कि खुदावन जब साथ होता है, हालेलुया। अब ये मेरे पास गवाही, मेरे पास और भी बड़ी गवाही है, मैं शेयर कर सकता हूं अपने भतीजों के साथ। बताने का मकसद ये है, अपने खानदान को अपने खुदा के बारे में बताएं, किसी के खुदा के बारे में ना बताएं। और आप अपने खुदा के बारे में तब बताएंगे जब आपके पास आपका खुदा होगा, उसके तजुर्बात होंगे। इन शॉर्ट, हमारे बाप दादा हमसे यूं बयान करते थे कि वो हमें मिस्र से लाया, खुदावन ने हमें छुड़ाया और हम अब फिर गुलामी में हैं। तब खुदावन ने उस पर निगाह की, खुदावन ने उस पर निगाह की। कहें खुदावन
इस साल मुझ पे निगाह कर। खुदावन मेरी कमजोरी पर निगाह कर ताकि मुझे कुव्वत मिले। मेरे कुव्वत पर निगाह कर ताकि मेरी कुव्वत तेरे काम के लिए इस्तेमाल हो। तब खुदावन ने उस पर निगाह की और कहा तू इसी जोर में जा और इस्राएल को मिद्यानियों के हाथ से छुड़ा, क्योंकि मैंने तुझे भेजा है। बहुत दफा ये शिकायत कर रहा है असल में। खुदावन ने कहा तू शिकायत कर रहा है, तू ही ना हल बनेगा। बहुत दफा हम शिकायत तो कर देते हैं लेकिन हल बनने के लिए तैयार नहीं होते। अगर आपको चर्च में कोई काम ठीक नहीं लग रहा उसे ठीक करें, शिकायत ना करें, उसका हल बने। लेकिन तो हल बन लिखा है तो टाइम नहीं है, मैं लेट आ रहा हूं, मैं फलां कर रहा हूं, मैं ये कर रहा हूं। नो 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 नो। अगर आप कंप्लेन कर रहे हैं तो फिर कंप्लेन पता कौन करता है? जिसको वो प्रॉब्लम नजर आ रही है। और प्रॉब्लम इसलिए नजर आती है क्योंकि खुदावन आपकी निगाह उस पर डाल रहा है और खुदावन चाहता है आप इसे ठीक करें। एक दफा जब ये शीशे नहीं लगे थे तो एक बहन कहती यार शीशे क्यों नहीं लगे? मैंने कहा शीशे इसलिए लगे क्योंकि पैसे नहीं है। तो कहती है अब क्या किया जाए? मैंने कहा चूंकि खुदा अब आपने पूछा है, आपने गौर किया है, अब खुदावन ये चाहता है कि आप ये शीशे लगवाएं। तो उस बहन ने लगवा दिए। कलीसिया की थी, अभी वो चले गए अपने शहर वापस। बताने का मकसद ये है अगर आपको कोई चीज ठीक नजर नहीं आ रही, अगर आपको दिख रही है कि पेज खराब पटी है, तो इसका मतलब है खुदा चाहता आप नहीं ले आए। अगर आपको दिखाई दे रहा फला फला काम ठीक नहीं है, उसे ठीक करे, इन्वॉल्वमेंट शो करे। और ये जो शख्स है पहले कह रहा है असी मजबूरियां च हां, असी परेशानी च। खुदा ने कहा ठीक है तू जा ते छुड़ा ना लो। फिर अब इसका आगे का जवाब है, उसने उससे कहा ए मालिक मैं किस तरह बनी इस्राएल को बचाऊं? गौर सुनिएगा, मेरा घराना मनस्सी में सबसे गरीब है और मेरा खानदान अपने बाप के खानदानों में सबसे छोटा है। गौर सुनिएगा, खुदावन ने इस पर निगाह की है। खुदावन इससे पहले क्या कह रहा है? तू जबरदस्त सूरमा है। ये कह रहा मैं बहुत छोटा हूं, मैं बहुत कमजोर हूं। मैं आपको ये चैलेंज दूंगा इस साल अपने आप को खुदा की नजर से देखें। अगर हम अपने आप को अपनी नजर से देखेंगे यकीनन बुराई, यकीनन बदगोई, यकीनन मसाइल नजर आएंगे। लेकिन अगर हम अपने आप को खुदा की नजर से जदाऊं, जब अपने आप को अपनी नजर से देख रहा है तो ये कह रहा मैं सबसे छोटा हूं, मेरी तो किसी ने सुननी नहीं है, मेरी तो कोई इज्जत भी नहीं करता। लेकिन खुदावन ने कहा तू सूरमा है। कहे खुदावन इस साल मुझे आप अपने आप को, मुझे अपने आप को तेरी नजर से देखना सीखा। हालेलुया। गौर से सुनेगा। दूसरी जो बात, पहली बात यह थी कि हमारा भरोसा किस पर है इस कहानी में। दूसरी बात, हम इस साल अपने आप को खुदा की नजर से देखेंगे। तीसरी और आखिरी बात, फिर इसके बाद हम हदिया उठाएंगे। खुदावन ने उससे कहा मैं जरूर तेरे साथ दूंगा, तुम मिद्यानियों को ऐसा मारेगा जैसे एक आदमी को। कौन सुनिएगा, मेन जो हमारा हवाला अबू आ रहा है, तब उसने उससे कहा, यानी जदाऊन ने फरिश्ते से कहा अब अगर मुझ पर तेरे नजर की करम हुई तो मुझे इसका निशान दिखा कि मुझसे तू ही बातें करता है, और मैं मिन्नत करता हूं कि तू यहां से ना जाना जब तक कि मैं तेरे पास फिर लौट ना हूं और अपना हदिया, कहें अपना हदिया, कहें मेरा हदिया निकाल कर तेरे आगे रखूं। अच्छा, आगे कहानी में ऐसे होता है कि जदाऊन अपना हदिया लाता है, और जब हदिया लाता है तो फिर खुदावंद उसे बताता है कि मैं तेरे साथ हूं। आखिरी आयत पढ़ेंगे 23वीं और 24वीं। खुदा ने उससे कहा तेरी सलामती हो, तेरी पीस, खौफ न कर, तू मरेगा नहीं। तब जदाऊन ने वहां खुदावंद के लिए मज़बा बनाया और उसका नाम यहोवा सलूम रखा, जिसका मतलब है यहोवा मेरी सलामती है। इस साल हम दो काम करेंगे अपने हदिये से, अपने हदिये को पीस का। मैं आपको ये चैलेंज देना चाहता हूं
کہ آج جو کچھ بھی ہم خداوند کی تعظیم میں اس کی عزت میں بوئیں گے, خداوند آج آپ سے کلام کرتا اور کہتا ہے اس کے عوض پیس یعنی سلامتی جنم لے گی, سلامتی جنم لے گی, سلامتی جنم لے گی, سلامتی جنم لے گی, پیس جنم لے گا, سینی کنفیوژن جاتی رہیں گے, خدا خاندانوں میں امن لائے گا, خدا ایسی زندگیوں میں جن میں حل چلے وہاں پر سلامتی آئے گی. کہے سلامتی, سلامتی. لیکن اس سے پہلے کہ وہ سلامتی کا لفظ ہے, اس نے خداوند کے لیے مذبح بنایا. کیا کیا خداوند کے لیے؟ کیا کیا؟ مذبح. مذبح ایسی چیز ہوتی ہے جہاں پر قربانی گزرانی جاتی ہے. میں یہاں پر آپ کو ایک چیز دکھانا چاہتا ہوں, اگر مجھے مل گئی. 2018 کے شروع میں جب ہم نے ہدیہ اٹھایا تو ہوا ایسے کہ میں نے اس میں بس نہیں کہا. اس ہدیے میں میں نے کیا لکھا؟ اس ہدیے میں میں نے لکھا کہ میں نے پانچ ہدیے بوئے 2018 کو اسی طرح پہلے مہینے میں بس نہیں کہا 5 بیج میں نے خداوند کے حضور بوئے. اور ان 5 میں سے ایک پہ میں نے پتا کیا لکھا؟ خداوند اس سال میں باہر کا سفر کرنا چاہتا ہوں. اور ان میں نے 3 ملکوں کے نام لکھ دیے, ساؤتھ افریقہ, امریکہ میرا کوئی چانس نہیں تھا, ذہن میں بھی نہیں تھا, لیکن میں نے لکھ دیا, اور آسٹریلیا. بس نہیں کہا. تیسرے مہینے ایک کانفرنس آئی اچانک ساؤتھ افریقہ میں, اور ایک شخص نے مجھے بتایا, اور ہم نے اپلائی کر دیا اور ویزا ریجیکٹ ہو گیا. پاسٹر سنی, میں بہت مایوس ہوا. میں نے کہا پاسٹر سنی یار کی, پاسٹر سنی کہنے لگے کوئی بات نہیں, وقت کا ہمیں انتظار کرنا. میں نے کہا ٹھیک ہے, یہ تو تسلی والی بات ہے. بس نہیں کہا. پھر کیا ہوا, 7ویں مہینے کے اندر خدا نے میرے لیے موقع نکالا جس کی مجھے امید بھی نہیں تھی. اور آپ سبھی جانتے ہیں کہ 2 سال میں مفت سفر بھی کرتا رہا, پڑھتا بھی رہا. اور کیوں میں کیوں گواہی دے رہا ہوں؟ کیونکہ خدیہ کام کرتا ہے, بیج پھل لاتا ہے. ہیلیلویا. آج اس سال بھی اس ڈائز کو پیچھے کریں, اس سال بھی میں 5 قسم کے ہدیے بول رہا ہوں, اس سال بھی. اور میں اس ہدیے کے بارے میں تھینک یو سو مچ. ہم اپنی آن لائن آڈینس کو تالیاں بجا کر تھینک یو کہیں گے.